हम खड़ा होके वाह गोदी में लेके जानी गोदी में गोदी में लेके जानी खोदी ये जीजा जी गोदी में लेके जानी खोदी ये जीजा जी गोदी में लेके जानी खोदी ये जीजा जी सच पूछिए रोशन राज जी तो कला के माध्यम में आपकी नृत्यांगना भी बची है लेकिन कला में ये उसकी चच्ची है ये सच में पूछिए तो ये चच्ची है लेकिन है ये कहने के लिए मैं ये बोल दे रहा हूँ कि बची है लेकिन भगवान क्रिया खा के कहता नहीं बची है भगवान क्रिया बची नहीं है ना एको दूरा बाकी ना होता ही नहीं दादा हेलो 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 तबला के बंद करके रखिए सर सुनिए से क्या जाने कहां से सीटी हो तो समझ नहीं पाता हेलो ठीक बा खैर कोनो बात ना पुनः एक बार फिर तमाम श्रोता समाज के बार-बार पौलोगी आशीर्वाद की प्रतीक्षा लगा रही है गायक कलाकार प्रदुमन परदेसी की ओर से बड़ा ही सुंदर भाव में गीत संगीत भाई रोशन राज जी सुनौले हम जान गए नहीं कि तू पड़ुआ बैल हो आज जाके चिन्हा गइल रोशन कि तू पड़ुआ बैल हो पड़ुआ बैल के चिन्हा निशानी का हो ओकरा के जोताई में जब खोल देबो कान पपालो धो दे देवेंद्र चाचा आ जब ले पीछे से ओकरा के ना खोलबा ताले ले उरेसे नहीं का धर सक तारा में दमर लखन तो सुमिरन जितना तगड़ा हम कोनी हो तो तगड़ा गा के कहे ना देखो तो वही पर हम सोच लेने के लिए बैल है लेकिन पड़ुआ बैल जब इसको ठेकाइएगा पीछे से तो बेस्प्रेस ये रब करता अब के जाके हमरा बुझाइल ही बात बैल के बोली मत बोल हम बुझ गए कि तू पड़ुआ बैल बाड़ा आ हिरे दादा लेकिन तहार गीत संगीत भइल मजा आइल हो अब ब्यास कलाकार के क्वेश्चन होके के चाहे कैसा औसन होके के चाहे कि श्रोता के हंसाओ गाओ बजाओ बड़ा निमन से खड़ा होके बोल हो कि प्रदुमन भाई के टीम फालतू बोलता हमार टीम फालतू नहीं का बोला अब बताई महाराज अब बताई हौटे बा मावस का दमाग का कहला सहो रंजीत भाई कहता होगा पियल अब बताई ओकनी के बांस हो एगो झाल बजाओ तब का जाने के कर हित ना त लागल हम की बता सब कहता कि हगल पियल खइले रहले एहू से बर्बाद खचरा होखेला महाराज अरे बर देते नहीं ई कैसे ते बोल देले रे ई बात तोरा मुंह हगल खा तोरा भाई तोरा बहनी के लेके डीजे 10 को बानी का कहे हम तारा के गीत क्या बताओ हनुमान पट्टा का मर्दवा लय गा देला कहे देवेंद्र चाचा नहीं खनुगा इनका से बढ़िया हनुमान पट्टा का लय गइबो उपेंद्र व्यास से बढ़िया लय गइबो हनुमान पट्टा
अरे मर्द तई तहार जैसन उम्र बा वो लेखा के संगीत करे के चाहिए काहे खातिर बोलावल गल बकला देखा के सबके खुश करो तई कौन तो हरि के भजन में ना जिंदगी कैसे दू तो बाप रे बाप लागत तर पूर्वी के तान धरे कोनो नहीं का लइका के पसंद आएलो गावे के बता अच्छा कुछ गावो सबके दिल पर राज करो सीसर फनु श्रोता के राय से प्रदुमन परदेसी आज तक गाना बजाना गौले बड़े श्रोता के राय से तब पुनः एक बार फिर आप सबसे हम राय लेवल चाहते हैं कि गाना बजाना शुरू होके फिर होके तो ई बताइए अब कि इनका के नायिका मेरे लिए जो कि पुरानका में नायिका में देख लो कबहू सपोर्ट रही है जो मन करी तब है एक लंगी वोट गिरवा ले हां महाराज रैली ऐसा की फाटिए जाओ काथी रे दिमागवा ठीक कहता लोड ज्यादा होई तो दिमाग फाटे लगला टेंशन तो लय बड़ा सुंदर है एगो और बढ़ाओ दुगो अंतरा सिंह प्रियंका के लय हाला कइलर ल अरे किछि खबर तो हर हो जाए हो आशा अब बोले तू लगबो हो अंग्रेजी भाषा कि जदी ढोरी में बियर ढारी पियाबो ए राजा 100 साल जियाबो 100 साल जियाबो 100 साल जियाबो 100 साल जियाबो कितना चाहता लय बा लई है लेकिन पर दुमानिया भजन नहीं जाना के दू अर्थी कहल जाला कितना सुंदर सब कोई एजा बैठल बा भगवान के कृपा से सबके जन्म भइल धरती पर आइल बा बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सदा ग्रंथ ही गावा जब मनुष्य के तन मिलल बा एकरा के व्यर्थ ना गवावे के चाहिए ना कोशिश करत कि भगवान के भजन करे कैसे कि 84 लाख जोनी के कंट्रोल कंप्यूटर लेके परमपिता परमेश्वर बैठल बाड़े उनका हाथे में माउस बा जे जैसन कर्म कर के जाई ओकरा ऊपर उसने फल मिली नीमन कर्म करके जीव त नीमन फल मिली बाउर कर्म करके जीव त बाउर फल मिली ए धरती पर जे बा सब कोई सोचेला कि हम अपना मेहरारू के भतारे हैं लेकिन ना गलत बात ई सब कोई नकली भतार है असली भतार ऊपर बैठल बाड़ी नकली भतार कैसे हल ऐसे भर भर पेट भात खाएला भतार हल रास्ता पर जा तर ट्रक वाला हल मारी सिटी मारी ना साइड दबो गप से दिल का पानी भी के मर जब भतारी खत्म हो जाता असली भतार ऊपर बैठल बाड़े उ सबके भतार हवे काहे रिश्ता हम जोड़वत नहीं जोड़ी जब धरती पर बनी ए धरती के नाम हम मृत्यु लो ए जा कोई रहे खातिर नहीं खेल सबे के एक न एक दिन जाए के बाद तो जहां नइखे रहे के ओकरा के नैहर कहल जाला आ जहां चल जाए के बाद ओकरा के असली ससुराल कहल जाला तो ए नाता से पूछिए कि हम भेजे रही भजन करे खातिर लेकिन ते त खाली लागो रहले गजन करे खातिर तो तनी खड़ा हो जाना चनिया अरे तो चल अपन गोरी चिन्हा दे हलू अपियावा का थाती लुटा दी हलू चल अपन गोरी चिन्हा दे हलू अपियावा का थाती लुटा दी हलू तो का कइलू एको गो एको कोआ ना नहीं हर में ढिललू हाय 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 एको कोआ ना नहीं हर में ढिललू लेके बापा पली लू एको कोआ ना नहीं हर में ढिललू लेके बापा पली लू आओ लो लय कितना सुंदर फिरोज तू बजावलो छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा छोटा है कि बड़ा ये तो बात में बुझाएगा बात में बुझाएगा छोटा है
गीत बढ़िया नहीं क्यों फिर से तारे लोग के गाने में ले लो पुदीना हाय रे पुदीना अब पुदीना के बाद ले लो गजरा लील जा ले गजरा लील जा गाना बजाना होता था नहीं अरे चाह दे तो तुरंत भाषा दे मार्केट भाषा में टाइम नहीं लगता अब बताइए ना कुछ चुटकुले जवान नहीं कहता हां कि नचनिया हमारा तना फैन के माने ले कि एगो गोरे कर छपरा में रहेला हां एगो गोरे कर बलिया में हां तो एगो रगो होता का झलवा ला के तब तो नीचे से माझी वाला से मजा आ जाता अच्छा तो देखेगा रही अरे वही तोरा लौके लड़ा नरा तू देखेगा रहा अरे मर्द ते नहीं हम तहरा के का कहे में शर्म लागता आखिर सब बात तू काहे बोलत रह अरे वही नदी में से झाकत रहो दादा ई बात झूठ बा कि सच बा लेकिन ए लड़की के सच्चाई है बताई चूंकि दोनों सहेली है सब ई दोनों सहेली है सब आ एक ही जगह कनी के घर भर रह जाए सिखा देबो भगवान बना के रखे लेकिन परफ्यूम बात सुनो भगवान बना के रखे जा परफ्यूम बराबर एक दिन के बात हो हाइड्रोसन भाई के जन पतर की नहीं हां सरली साँझ के बेरा रहे आ तले नहा धोआ के उपेंद्र भाई साँझ के बेरा रहे तले नहा धोआ के सब कोई देवता के अगरबत्ती दिखावे तो अपने के अगरबत्ती दिखावे तले वही लगले है पूछ ना देती है कि रे सब कोई देवता के अगरबत्ती दिखावे तो अपने अपने अगरबत्ती दिखावे तो कहत चुप प्रोग्राम में घरी नहीं खेनु चलो बरसातवा के सीजनवा के बात नहीं तब प्रोग्राम में घरी नहीं खेनु चलो हम अगरबत्ती ऐसे दिखावत नहीं कि अब दुकान खोले के टाइम हमरा हो गेल भजन करे के उम्र ये रोशन भाई अभी हम बताओ बाकी है बा कौन एक दिन बार दवाई कहता का यही लड़की ऐसे की जानू ओए जानो ए जानू ओए मर जाना आउ ना बैटरी चार्ज कर देता हूं अरे तई कहती है कि ना बेस जी काल नहीं तो बैटरी वो चार्ज कइले रहे हां तई कहत तारे के ना आवे खाली और बैटरी चार्ज कर दी तई करना चली आओ कहते है बेस जी इतना जल्दी जल्दी बैटरी चार्ज करम तो बैटरी फूल जाए अरे माझी लग के मजा आ जाती अरे मजा आ जाती गीत संगीत गावता रहो भजन करे के उम्र ही है जवान बरत ले भगवान के याद कर बूढ़ा गेला पर भजन ना हो अभी जवान बरनु लोग कई 2 घंटा ठिजाम के बता गइबो हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे जाहि दिन बूढ़ा जी बगाल के चाम झूल जाई दांत टूट जाई लोल लटक जाई लोग कही एक का तो जलन 2 घंटा ठजाम गला तो हरे राम कहे के तो होले लम कहे ला आहा गई बोले कि शुद्ध ना होई के होले राम अरे बड़ा दर्द भाई होले तहार जे पछहरिया रहिलो हां ओह में सरली तो उ तो ओहु बेरी ले बुढ़ाई नहीं गेलो जी बुढ़ाई जे लोग हई होलो तई लोग कहि कि होले के तना अरे होले हो के तना के तना हाय होले हाय साविनाथ भजन करे के कर ना तो होई का अरे तो बोले फिर रहलू तू नई हरा में खुदा ए खलौनिया रे ए खलौनी ओए सरली आ का जाने कहां चरले बारू छूट असली भातार से तारा भेंट कहां भेल बा ना कि जब जब नकली यार से मिललू जब नकली यार से मिललू कुआ गप गप लीललू